शहदाद कोट जे शहरनि लाइ वाटर सप्लाई जो मिठो पाणी हिन वक़्त ताईं ख़्वाह बि रहियो आहे। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते सरकार पारां शहरनि खे मिठे पाणी सप्लाई करण लाइ वक़्तनि ब वक़्तनि वाटर सप्लाई स्कीम तयारु करायूं वयूं, पर हिन वक़्त ताईं शहर में 4 वाटर सप्लाई स्कीम आहिनि जिन में पाणी ज़ख़ीरे करण जो पिणु बंदोबस्तु थियलु आहे, जेको हिन वक़्तु पूरो थियण वारो आहे। शहरनि में पाणी जी खोट बाबति शहरीनि ॻाल्हाईंदे चयो आहे त पहिरियों दफ़ो असांजे शहर जो पाणी जो जेको मसइलो ॾाढो वधियो आहे। अॻे बि थींदा पर हिन दफ़े त ॾाढी ख़तरनाक थी आहे, जंहिंजे करे पंहिंजो ख़ारिश ऐं ॿियूं जेके बि पंहिंजे जिस्म जे हवाले सां जेके बीमारियूं आहिनि उहे पैदा थिया आहिनि। ऐं इन में पब्लिक हेल्थ जो ज़िम्मेदार आहे, छो त पब्लिक हेल्थ खे न तजुर्बो आहे, न उन्हनि वटि टीम आहे, न उन्हनि वटि को आल माण्हू आहे। तो असां अॻे म्यूनसिपालिटी खे ॻाल्हाईंदा हुआसीं, म्यूनसिपालिटी कंहिं न कंहिं तरीक़े सां कुझु अरसे ताईं मिठे पाणी जो बंदोबस्तु कंदो। हिन त सॼी जेको टाइम गुज़रियो आहे, न त हिन वक़्तु अॼु 15 तारीख़ अॼु पाणी खे हर सूरत में हिननि खे आणिणो हो, पर पोइ बि पाणी न आयो आहे। उनजे करे असीं मुतालबो कयूं था हुकूमत खां त फौरी तौर ते पाणी जेको आहे दरिया खां पाणी खे आंदो वञे, शहर जे लाइ कम अज़ कम थोरो पाणी आणे, पोइ उनखे ॿिया जेके पंहिंजा कमु कया वञनि। ऐं ॿियो पब्लिक हेल्थ वारनि खां इहो पुछाणो कयो वञे त हिन दफ़े जेको आहे ऐं मख़सूस इलाइक़नि खे ख़सूसी जेके म्यूनसिपालिटी जे अंदरि जेको माफ़िया वेठी आहे उन्हनि खे मिठो पाणी मिले थो, बाक़ी ग़रीब जेके आहिनि उहे लोड़नि था। जी ॻाल्हि आहे त वाटर सप्लाई वारा न हलनि, जेको वाटर सप्लाई ए बी ते यानी कि जेके असांजा माना डेम ठहियल आहिनि उन्हनि जी एतिरी कैपेसिटी आहे जे उन्हनि खे तव्हां फुल भरियो क्लोरिन खां अॻु में त इहो शहदाद कोट सिटी जे लाइ 4 महीननि जे लाइ पाणी काफ़ी आहे। वाटर सप्लाई वारा जेका इहा पंहिंजो हुतां जी जेका इंतिज़ामिया आहे उहा मुकमिल तौर ते न हल आहे, छो त वाटर सप्लाई में जेको इहो डेम ठहियल आहे वॾो आधार आहे शहर वारनि सां। जेके बि शहरवासी आहिनि सभु हिन मां मुंहुं ॾेई रहिया आहिनि। पाणी जो वॾो मसइलो आहे, मिठो पाणी पीअण जे लाइ कोन्हे, उनखां अलावा व्यंजन जे लाइ जेको ॿारो पाणी अचे थो इन न सिर्फ़ु जिस्म जे लाइ नुक़सानु आहे बल्कि केतिरियूं इन मां बीमारियूं पैदा थियनि थियूं जेके असांखे जेको आहे उन्हनि सां मुंहुं ॾियणो पए थो। हिकु अॻु में ॾिसो था किरोना जी वबा एॾी सारी हली रही आहे जंहिंसां माण्हू मुंहुं ॾेई रहिया, उन सां गॾोगॾु ॿारो पाणी। हाणे किरोना में असांजे फर्स्ट एड जेका आहे इहा त बार बार हथु मलियो, हीउ अहिड़ो पाणी आहे जंहिंसां माण्हू हथ बि कोन थो मले सघे बल्कि न ई पंहिंजे मुंहं खे लॻाए सघे थो। हिकु वबा मां असां मुंहुं ॾेई रहिया आहियूं किरोना मां, ॿी वबा असां इहे जेका आज़ार लॻो पियो आहे ॿारे पाणी जो, जंहिंसां माण्हू न वेंझी सघे, न मुंहुं धोई सघे, न हथ धोई सघे। तो जो कोड़ो पाणी थो अचे सफ़ा ज़हर जहिड़ो, न पीअण जे लाइक़ु आहे, न व्यंजण जे लाइक़ु आहे। इन सां बीमारियूं वधी वियूं आहिनि, चमड़ी जूं, गले जूं, ओवरऑल सॼे जिस्म जूं। हिननि जो चवणो त म्यूनसिपल ऐं पब्लिक हेल्थ खाते अंदरि वेठल कुझु माफ़िया पंहिंजे मनपसंद माण्हुनि जे घरनि ताईं मिठो पाणी पहुचाइनि था ऐं ॿिया शहरी वाटर सप्लाई जे मिठे पाणी लाइ परेशान आहिनि। पाणी खारे हुजण करे केतिरनि ई मुख़्तलिफ़ बीमारियुनि घर खयो आहे। होॾां राब्ते करण ते असिस्टेंट इंजीनियर सलीम रज़ा खंड भाई साहब शहदाद कोट सां ॻाल्हाईंदे चयो आहे त पाणी दरिया खां बंदि आहे जेको 10 मई ताईं शुरू थींदो। हिन जो चवणो त शहर जे 2 वाटर सप्लाई स्कीम ते पाणी मिठो मौजूदु आहे जेको वक़्तु सिर शहरनि खे फ़राहम कयूं था। होॾां शहरनि आबपाशी खाते जे वसवारनि खां मुतालबो कयो आहे त पाणी फ़राहम करे ॾेई शहरनि में पखिड़ियल बेचैनी ख़तमु कई वञे। साथी रिपोर्टर गुलाम अली बिरोही सां गॾु शाहिद अवान, वाइस ऑफ शहदाद कोट।